जोहार होरमारिन, एकासे रअदर? एन घोखदन का नीम होरमर कोड़ेम रअदर हन और एन जुली बाखला निमन कुँड़ुख़ लूर कुड़िया चैनल नू इन्ना करम डंडी तेंगोन हाँ। निम्है कमेंट बरआ लगिया का मैम नीन करम डंडी और मेन्ता के हाँ। तो एरा इन्ना एन निमन करम डंडी मेन्तओन। एरा करम डंडी जे रई इदिन CGL गही सिलेबस नू सज्जका रई, संगे संगे इदिन क्लास 9, 10, 11, 12, BA, MA अरा B.Ed गही सिलेबस नू हूँ सज्जका रई हाँ। तो इन्ना नाम करम डंडीन अख़ोत। एरा इन्ना एन करम डंडी मेन्तओन आद नागपुरी भाषा ता यानी कि सादरी भाषा वाला मेन्तओन, मुन्दा इदिन कुँड़ुख़र नम्है करम बेचो बारी पाड़नर हाँ। तो एरा डंडी गही रागे ई लेखा रई, डंडी गही लिरिक्स एन निमा कमेंट बॉक्स नू चिआ लगोन हाँ। डंडी गही रागेन मेन्ना अरा झोकना गही चिहुट ननके। तो एरा डंडी गही रागे ई लेखा रई। ई नदिया कनारे तेरे देवर हरा जोते बाबाजी पुला लोइरिया, मैं हूँ बाबाजी पुला लोइरिया, मैं। ई नदिया कनारे तेरे देवर हरा जोते बाबाजी पुला लोइरिया, मैं हो बाबाजी पुला लोइरिया, मैं। ई नदिया कनारे तेरे देवर हरा जोते बाबाजी पुला लोइरिया, मैं हो बाबाजी पुला लोइरिया, मैं। ईदे तुगे बाबाजी पुला कैसन दाम कै गंगा जमुना केर पुला हो, गंगा जमुना केर पुला। ईदे तुगे बाबाजी पुला कैसन दाम के गंगा जमुना केर पुला हो, गंगा जमुना केर पुला। ई नदिया कनारे तेरे देवर हरा जोते बाबाजी पुला लोइरिया, मैं हो बाबाजी पुला लोइरिया, मैं। ई नदिया कनारे तेरे देवर हरा जोते बाबाजी पुला लोइरिया, मैं हो बाबाजी पुला लोइरिया, मैं। ईदे तुगे बाबाजी पुला कैसन दाम के गंगा जमुना केर पुला हो, गंगा जमुना केर पुला। ईदे तुगे बाबाजी पुला कैसन दाम के गंगा जमुना केर पुला हो, गंगा जमुना केर पुला। ईदे तुगे बाबाजी पुला कैसन दाम के गंगा जमुना केर पुला हो, गंगा जमुना केर पुला। तो एन घोखदन का नीम डंडी गही रागेन झुकचकर हन हाँ। एरा ई डंडी नू एंड़ गोटंग नासगो अरा एरखोस गही मझिन ता कत्था मना लगी का नासगो जे रई नाम अख़दत का देवर अरा नासगो यानी कि एरखोस अरा नासगो गही मझी जे रिश्ता मनी आद अलखना बेसे रई, मजाक, हँसी मजाक वाला मनी। तो अन्नेम नासगो जे रई आद एन्देर पूंप तोखा केरकी रई और एन्देर एरखोस जे रअदस असन उया खोता लगदस। तो नासगो नास एरदस की बअदस का कि नदिया कनारे तीरे देवर हरा जो, मतलब जोतय भवाजी फुला लोयर आवे, यानी कि एरखोस जे रअदस आस उया खोता लगदस और नासगो अज्जु ती पूंप तोखर की बरआ लगी। आ पूंपत जे रई आद अकन दव एन्देर आस अदी गही कोच्छा नू, चाहे अदी गही खेक्खा नू, चाहे अदी गही एन्देर खोपा नू एथरआ लगी हन। अदिन एरर की एरखोस अलखना नता नू बअदस का ची नासगो, गंगा जमुना ता पूंप एकासे धमकारई, एकासे अदी गही खुशबू रई, अदिन एन हूँ एन्देर नुसगा बेद्दन। एन्ने लेखा आर तम्है जिया उल्ता कत्थन, मतलब हँसी मजाक जे रई अदिन आर कछनखरनर एड़ो झनर, और अदिनुम नम्है कुँड़ुख़र जे रअनर, नम्है पुरखर जे रअनर, एरखो अरा नासगो गही मझिन ता कत्था मन्नन मेन्नर और अदिन डंडी गही रूपे नू करम नू पाड़नर और इन्ना जला नम्है कुँड़ुख़ ख़ोंड़हा नू आलर पाड़ा लगनर और ई डंडी जे रई इन्ना जला उज्जनुम रई और ईद मना अंगी का एन्दरा मनो दिम का ईद सौंसे उल्ला एका गाटी ख़ेख़ेल राजी रओ, औंदा गाटी नम्है कुँड़ुख़र ई डंडिन पाड़ोर अरा बेचोर। तो एन घोखदन का नीम डंडी गही रागेन मेंजकर हन, झुकचकर हन और डंडी गही मनेन हूँ बुझुरकर हन और एंग्है वीडियो निमा गे दव लग्गिया तो लाइक, शेयर अरा कमेंट जरूर ननके और नीकिम चैनल नू पुना रअदर तो चैनलेन हूँ सब्सक्राइब जरूर ननके। ढेर बग्गे धैन एंग्है वीडियोन एरा गे।